गोविंद विष्णवे परमात्मने पद्मावती श्रीनिवासाय श्रीनिवासायते नमः। श्री वेंकटाद्रि जलाधीशं प्रियाध्यासिता కలిసి చూపిస్తారయ్యా ఓకే नमस्ते वायु त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वामेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि प्रथम वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्भक्तारमवतु अवतु माम् अवतु भक्तारम्। ओम शांति शांति शांतिः। ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपाद सभोविं विश्वता वृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलम् पुरुष एवेदकं सर्वं यद्भूतं यश्च भव्यम् उतामृतत्वस्येषानः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा अतोऽध्याय
अजायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यर्च्यत पश्चाद्वा विमता पुरः यत्पुरुषेण अभिषा देवायज्ञन्तन्त्वानाः अभग्नं पुरुषं वश तैर्यज्ञं बर्हिषिः प्रोक्षन् पुरुषं जातमक्रतः तेन देवा अयजन्त साध्या ऋषयश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वभूतः ऋचः सामानि जग्निरे छन्दागंसि जग्निरे तस्मात् यजस्तस्मादजायत तस्मादश्व अजायन्त एके च भयादतः गावो जग्निरे तस्मात् जाता अजावयः यत्पुरुषं व्यदतुः कथिताव्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहु क पूर्वपादावुच्यते ब्राह्मणस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः पूरोदस्य यद्वैश्यः पद्भ्यागं शूद्र अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षं कृष्णोऽध्योः समवर्तत पद्भ्यां भोर्निशस्रोत्रात् तथा लोकाकम् अकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विजित्य धीरः नामानि कृत्वाभिवदन् यदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्रप्रभिद्वान् प्रदिशश्च तस्रः तमेवं विद्वानमृतह्य भवति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य देताः परिजानन्ति योनिम् परीचीनां पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्य आतपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये रुचं ब्राह्मं जनयन्तः देवा अग्रे तदब्रुवन् यस्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा असन्वसे स्त्रीश्च लक्ष्मीश्च पत्न्यो अहोरात्रे पार्श्व
मनीषाणाम् अहं मनीषाणाम् सर्वं मनीषाणाम् ॐ सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशम्भुवम् विश्वं नारायणं देवमक्षरं परमं प्रभं विश्वतः परमां नित्यं विश्वं नारायणं हरिं विश्वमेवेदं पुरुषस्तद्विश्वमुपजीवति पतिं विश्वस्यात्मेश्वरं शाश्वतं शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायणपरं ब्रह्म तत्त्वन्नारायणः परः यच्च किञ्चित् जगत्सृष्टं दृश्यते श्रूयतेऽपि वा अन्तर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायणस्थितः अनन्तमव्ययं कविगं समुद्रेऽन्तं विश्वशम्भुवम् पद्मकोशप्रतीकाशकम् हृदयं च तथामुखम् अथाभिष्टाविदस्यान्ते नाभ्यामुपरि तिष्ठति ज्वालमालाकुलं भाति विश्वस्यायतनं महत् सन्धदगं शिलाभिस्तुलं पत्या कोशसन्निभाम् तस्यान्ते सुचिरगं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितं तस्य मध्ये महानग्निः विश्वार्चिर्विश्वतोमुखः सौभ्रभग्विभजन् तिष्ठन् नाहारमधरः कविः तिर्यघोर्ध्वमदस्याये रश्मयस्तस्य सन्तता सन्तापयति सन्ते अमापादतलमस्तकः तस्य मध्ये वह्निशिखा अनीयार्त्वा व्यवस्थितः नीलतो यदमध्यस्था विद्युल्लेखे विभास्वरा नीवारशोकवर्तन्वे पीताम्बरास्त्यनुपमा तस्याशिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः स ब्रह्म स शिवः स हरिश्चेन्द्र सोऽक्षरः परमेश्वरात् पृथगं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गळम् ऊर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ शन्नो मित्रस्य वरुणः शन्नो भवत्पर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मावादिश प्रथमवादिश सत्यमवादिश तन्मामावीद तद्भक्तारमावीद आवीर्माम् आवीर्भक्तारम् ॐ शान्ति शान्ति शान्तिः शिक्षां व्याख्यासगम्यतायित्याचक्षसे अताधिलोक पृथिवी
उत्तररूपम् आकाशसन्धिः वायुस्सन्धानम् इत्यधिज्योतिषम् अथादिविद्याम् आचार्यः पूर्वरूपम् अन्ते वास्युत्तररूपम् विद्यासन्धिः प्रवचनगं सन्धानम् इत्यध्यात्मम् इति मामः सगुम्मिताः एवमेतामः सगुम्मिता व्याख्याता वेदा सन्धीयते प्रजया पशुभिः ब्रह्मवर्चसेनान्नाद्येन सुवर्गेण लोकेन यश्चन्दसा वृषभो विश्वरूपः छन्दोभ्योऽध्यमृतात् सम्भवूव समेन्द्रो मेधया स्पृणोतु अमृतस्य देवतारणो भूयासम् शरीरं मे विचर्षणम् जिह्वा मे मधुमथनम् लोमशां पशुभिः सह स्वाहा आवायन्त ब्रह्मचारिणः स्वाहा इमायन्त ब्रह्मचारिणः स्वाहा शमायन्त ब्रह्मचारिणः स्वाहा यशोचनेशानि स्वाहा श्रेयान्वस्य सोऽसानि स्वाहा तन्त्वा भगः प्रविश स्वाहा तस्मिन् सहस्रशाखे निबकाहं त्वयि मृगे स्वाहा यथा पवतायन्ति यथा वासा अहर्जरम् एवं मां ब्रह्मचारिणः दातरायन्तु सर्वतः स्वाहा प्रतिवेशोऽसि प्रमावाहि प्रमापत्यस्व भूर्भुवः सुवरिति वाचेतास्तिस्रो व्याहृदयः तासामुहस्मै तां चतुर्थीम् माहाचमस्य प्रवेधयते मह इति तद्ब्रह्म स आत्मा अङ्गान्यन्या देवताः भूरिति वा अयं लोकः भुव इत्यन्तरिक्ष सुवरित्यसौ लोकः मह इत्यादित्यः आदित्येन वाव सर्वे लोका महीयन्ते भूरिति वै प्राणः भुव इत्यपानः सुवरितिर्व्यानः मह इत्यन्नम् अन्नेन वाव सर्वे प्राणा महीयन्ते तावायेताश्चतस्रश्चतुर्था चतस्रश्चतस्रो व्याहृदयः तायो वेदान् स वेद ब्रह्म सर्वे अस्मै देवा बलिमा वहन्ति स य एषोऽन्तरहृदय आकाशः तस्मिन्नयं पुरुषो मनोमयः अमृतो हिरण्मयः अन्तरेण तालुके स एषस्तन इवावलम्बते सेन्द्रयोनिः यत्रासोके शान्तो विवर्तते यभोर्षशीर्षणपाले भूरित्यग्नौ प्रतितिष्ठति भुव इति वायौ सुवरित्यादित्ये मह इति ब्रह्मणि आप्नोति स्वराज्यम् आप्नोति मनसस्पतिम् वाक्पतिश्चक्षुष्पतिः श्रोत्रपतिर्विज्ञानपतिः एतत्ततो भवति आकाशशरीरं ब्रह्म तस्यास्मप्राणारामं मन आनन्दं शान्तिसमृद्धममृतम्
इति प्राचीन योग्यो वा आस्वान् अताध्यात्मं प्राणो ध्यानो बाणवुधानः समावयन्ति ओमिति सामानि गायन्ति ओगुं सोमिति सहस्राणि सगुंसन्ति ओमित्यध्वर्यं प्रतिहरं प्रतिगृह्णाति ओमिति ब्रह्मा प्रसौति ओमित्यग्निहोत्रमनुजानाति ब्राह्मण प्रदक्षन्नाः ब्रह्मो वा आप्नुवादीति ब्रह्मैवो वा आप्नोति ऋतं च स्वाध्याय प्रवचने च सत्यं च स्वाध्याय प्रवचने च समश्च स्वाध्याय प्रवचने च तमश्च स्वाध्याय प्रवचने च अग्नियश्च स्वाध्याय प्रवचने च अग्निहोत्रं च स्वाध्याय प्रवचने च मानुषं च स्वाध्याय प्रवचने च प्रजातिश्च स्वाध्याय प्रवचने च प्रजनश्च स्वाध्याय प्रवचने च सत्यमिति सत्यवचाराधीतरः तप इति तपो नित्यं पौरुसृष्टिः स्वाध्याय प्रवचने एवेति नागमोद्गल्यः तद्धि तपः अहं वृक्षस्य रेरिव कीर्तिपृष्ठं गिरेरिव ऊर्ध्वपवित्रो वासिने वस्त्वमृतमस्मि द्रविणगुं सुवर्चसं सुमेधा अमृतोक्षितः इति प्रसङ्गोर्वेदानुवचनम् वेदमनोच्चाचार्यो अन्तेवासिनमनुशास्ति सत्यं वद धर्मं चर स्वाध्यायान्न प्रमदः आचार्याय प्रियं धनमाधत्तं प्रजानन्दं माद्यपक्षेऽस्ति चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मनावः तां मनाव अजातवेदो लक्ष्मीर्मनवगामिनी यस्यां हिरण्यं विन्ध्यं कामस्त्वं पुरुषानः अश्वपूर्वां प्रथमध्याम् अस्तिनाथप्रबोधिनी प्रियं देवे मुखत्वये हेर्मा देवेर्जुषताम् तां सोऽस्मितां हिरण्यप्राकाराम् आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्ते पत्ने स्थितां पद्मवर्णां स्वामिहोमह्वये श्रियाम् चन्द्रां प्रभासां गणसाज्वलन्ते श्रियं लोके देवदत्तामुधारां तां भक्तिदेवीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्वेणश्चतां त्वां वृणे आदित्यवन्ने तपसो निघातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिम्बः तस्य फलानि नवसानुबन्धो आयान्तरायाश्च वाक्या अलक्ष्मीः उभयधुमान् प्रेमगगत्येत्यश्च मणिना सह राधर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् एत्यवृद्धिं ददातु मे सुप्तिवासामलान्
गोपे गोपे வா வா முடி நீ கட்டுடா நீ கட்டுக்கோமா யார் மூணு இருக்குதுயா மூணில் ஒன்று அவர்
ಓಕೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿ वीडियो निकालना बाजू में खड़ी थैंक यू Thank you.
ब्रह्मदात्रे नमः चंद्रकावण्यतमये नमः नारायणेशाय नमः ब्रह्मकल्पोत्सवाय नमः शैवचक्रवरानोत्तरालयाय नमः वैकुण्ठनाथविग्रहाय नमः केशवाय नमः दुर्गेवरमूर्तये नमः अत्युदात्तप्रदात्रे नमः विश्वतीर्थागहारिणे नमः तीर्थस्वामिप्रदायिने नमः जानदग्धसमुद्बोधगोत्रे नमः ओम मूर्तये नमः इंद्रद्वन्द्वशामान्तप्रदात्रे नमः विभवे नमः वैकुण्ठ तत्संकल्पान्तर्गताय नमः वासुदेवाय नमः ये नमः तीर्थपञ्चकवासिने नमः वामदेवप्रियाय नमः जनकेश्वरप्रदाय नमः महास्कन्देय महातीर्थजातपुण्यप्रदाय नमः वाक्पति ब्रह्मदात्रे नमः चन्द्रकावण्यदाय नमः नारायणकेशाय नमः ब्रह्मकल्पोत्सवाय नमः शैवचक्रवरानोत्तरालयाय नमः मदादत्तविग्रहाय नमः एकमाय नमः नित्ययौवनमूर्तये नमः भक्तिदात्तप्रदानप्रदीप्तागहारिणे नमः तीर्थस्वामिरत्नानाभीष्टप्रदायिने नमः जानदग्धसमुद्बोधगोत्रे नमः मूर्तये नमः तीर्थद्वन्द्वशामान्तप्रदायिने नमः श्रीकृष्णपुरीराय नमः सिंहासननिवासाय नमः श्रीमन्नारायणाय नमः सर्वज्ञनीलकण्ठाय नमः कुमुदाच्च गणश्रेष्ठसेनापत्यप्रदाय नमः दुर्मेधप्रणन्त्रे नमः श्रीधराय नमः शक्तियान्तकरामाय नमः मत्स्यरूपाय नमः पाण्डवाय पात्रे नमः श्रीकराय नमः मुरुगत्यना प्रदेशत्तशङ्करज्ञानमूर्तये नमः ब्रह्माज्य सरसी भूलक्ष्मी देवस्ने नमः रसलक्ष्मी कराम्बो यत्कल्पारगत्रे नमः सालग्राम निवासाय नमः शुकदघोषाय नमः नारायणाकादेश जलधृक्षयाय नमः मृगयारसिकाय नमः वृषभासुरहारिणे नमः मञ्जनाथोत्सवजे नमः वृषभासुरवासिने नमः मञ्जनाथदात्रे नमः माधवीयागहारिणे नमः प्रियङ्गोप्रियभक्षाय नमः श्वेतकोलफलाय नमः नीलनिर्भयोदार शेखरञ्जोत्योग्याय नमः शङ्करप्रियमित्राय नमः चोरपुत्रप्रियाय नमः सदमे चैतन्यप्रदात्मनिष्ठाख्य विश्ववेदान्त देशिकत्वप्रदाय नमः वराहरुणादाय नमः बलभद्राय नमः त्रिविक्रमाय नमः महदे नमः ऋषिकेशानच्युताय नमः नीलाद्रियाय नमः श्रीराज्यनाथाय नमः वैकुण्ठाचलवासिने नमः मुकुन्दाय नमः अनन्ताय नमः विरिञ्जां व्यक्तिदानीद सौम्यरूपाय नमः सुवर्णमकरीस्नाथमनुजा अभीष्टदायिने नमः गोविन्दाय नमः श्रीनिवासाय नमः श्रीं श्रिये नमः भूम्ये नमः नीमीलादेव्ये नमः गाम्बोधादेव्ये नमः हन्ताय नमः गरुडाय नमः श्रीपद्मावतीसीतारामलक्ष्मण आंजनेय स्वामी स्वामी दुर्गा गोविंदा चंद्र ओदारी
जय जय हे मधुसूदन संतान लक्ष्मी जय कमलास्वती गतिदायिनी अनंतासिनी नटवरा
So please. पाद्यमुद्राण स्वाहा आचमनिमुद्राण स्वाहा आचमहारं निवेदयामि। ओम नमो नारायणाय स्वाहा। ओम निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा। ओम निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा। ओम निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा। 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 तन्नः श्रीनिवासः
So next we are going to offer Ahuti to Agni. All couples come and put 2 almonds each, and the priest will offer it to Agni. ओम निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा। ओम निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा। ओम निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा। ओम निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा। ओम निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा। ओम निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा। ओम निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा। ओम निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा। ओम निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा। ओम निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा। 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 निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा। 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 ओम निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा। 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 ओम निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा। निरंजनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नः श्रीनिवासः प्रचोदयात् स्वाहा।
लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा गोदाये स्वाहा ओम भो स्वाहा ओम भो स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भो स्व स्वाहा सर्वालंकार पुष्टाय श्री महालक्ष्मीनाय इदं नमः नारायण प्रीत्यर्थं वासुदेव पुरुषरूपेण सुदर्शन होमां जगरिष्ये सेवांस देवालये दृष्टि दोष शून्य दोष वृद्धि दोष सकल दोष निवारणार्थं अलक्ष्मी निवारणार्थं अष्टलक्ष्मी स्थैर्यता सिद्ध्यर्थं शीघ्रमेव नूतन देवालय आरंभ सिद्ध्यर्थं श्री जीवनी समेत महासुदर्शन होमांच करिष्ये Mama, you said your gotham name and pray to the God. Bad applicants. Oh, Mama. Kumbhasya. Kumbhasya. Kshema. Kshema. Stairya. Stairya. Dhairya. Dhairya. Virya. Virya. Vijaya. Vijaya. Abhaya. Abhaya. Ayuhu. Ayuhu. Arogya. Arogya. Aishwarya. Aishwarya. Abhiruddhyam. Abhiruddhyam. Adhyamika. Adhyamika. Chintana. Chintana. Praptyartham. Praptyartham. Sakala. Sakala. Drushti dosha. Drushti dosha. Nivaranaर्थam. Nivaranaर्थam. Mama गृहे. मम गृहे. सकला. सकला. दृष्टि दोष. दृष्टि दोष. निवारणार्थम. निवारणार्थम. वास्तु दोष. परिहारार्थम. परिहारार्थम. आरोग्य. आरोग्य. भाग्यता. भाग्यता. सिद्ध्यर्थम. सिद्ध्यर्थम. पुत्र. पुत्र. पौत्रादि. पौत्रादि. वृद्ध्यर्थम. वृद्ध्यर्थम. नित्य. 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 कल्याण. कल्याण. परंपरा. परंपरा. अवाप्त्यर्थम. अवाप्त्यर्थम. मम मम गृहे. गृहे. अष्टलक्ष्मी. अष्टलक्ष्मी. प्रसादेन. प्रसादेन. अष्टैश्वर्य. अष्टैश्वर्य. प्राप्त्यर्थम. प्राप्त्यर्थम. श्री. श्री. अष्टलक्ष्मी. अष्टलक्ष्मी. नारायण. नारायण. सुदर्शन. सुदर्शन. शांति. शांति. ओम. ओम. आचार्य. आचार्य. यकेन. यकेन. आचरिष्ये. आचरिष्ये. Stand up and do namaskaram and after sit. Om Granveer Mahavir. ओम श्री क्लीं क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय हराय परमपुरुषाय परमात्मने हर कर्म मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्राणि संपर संपर मृत्योर्मोचे मोचय ओम नमो भगवते महासुदर्शनाय चित्रे ज्वाला प्रीराय सर्वदिक्षोभनकराय फट् ब्रह्मणे परञ्ज्योतिषे सहस्रारं फट् सुदर्शनाय स्वाहा ओम श्रीं ह्रीं ऐं क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने पर कर्म पर मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्राणि संपर संपर मृत्योर्मोचे मोचय आयुर्वृद्धय वृद्धय प्रारोग्यं च गुरुगुरो सर्वकार्य सिद्धिं गुरुगुरो ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालावृताय सर्वारिष्ट विनाशनाय सर्वसंपत्कराय सर्वदिक्षोभनकराय सहस्रज्वालाय परमात्मने परब्रह्मणे परज्योतिषे ओम फट् स्वाहा ओम श्रीं ह्रीं ऐं क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने हर कर्म पर मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्राणि संपर संपर मृत्योर्मोचे मोचय आयुर्वृद्धय वृद्धय क्षिप्रारोग्यं च गुरुगुरो सर्वकार्य सिद्धिं गुरुगुरो ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालाप्रीताय सर्वदिक्षोभनकराय ओम फट् ब्रह्मणे परञ्ज्योतिषे ओम फट् स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं ऐं क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने पर कर्म पर मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्राणि संपर संपर मृत्योर्मोचे मोचय आयुर्वृद्धय वृद्धय क्षिप्रारोग्यं च गुरुगुरो सर्वकार्य सिद्धिं गुरुगुरो ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालाभरिताय सर्वदिक्षोभनकराय फट् ब्रह्मणे परञ्ज्योतिषे ओम फट् स्वाहा स्वाहा सुदर्शनाय नमः सहस्रारं फट् सुदर्शनाय स्वाहा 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 सहस्रारं फट् सुदर्शनाय स्वाहा
mantra, the meaning of which is, may all bad thoughts leave our mind, only good thoughts come to our mind, and may God show us the right path to move forward. Sudarshana Mahajwala Om Surya Samaprabha Ajnana Antasya me Devaha Vishnor Margam Pradarshaya Om Namo Chakraya Vinaya Sahasrajwalaye Dive Tanno Sudarshana Prachodayat Swaha. Om Sudarshana Sudarshana Mahajwala Om Surya Samaprabha Ajnana Antasya me Devaha Vishnor Margam Pradarshaya. Om Namo Chakraya Vinaya Sahasrajwalaye Dive Tanno Sudarshana Prachodayat Swaha. Om Namo Chakraya Vinaya Sahasrajwalaye Dive Tanno Sudarshana Prachodayat Swaha. Om Namo Chakraya Vinaya Sahasrajwalaye Dive Tanno Sudarshana Prachodayat Swaha. Om Namo Chakraya Vinaya Sahasrajwalaye Dive Tanno Sudarshana Prachodayat Swaha. Om Namo Chakraya Vinaya Sahasrajwalaye Dive Tanno Sudarshana Prachodayat Swaha. Om Namo Chakraya Vinaya Sahasrajwalaye Dive Tanno Sudarshana Prachodayat Swaha. Next, we are going to do Dhanvantari Home. Om Namo Bhagavate Vasudevaya Dhanvantaraye Amrutakalaşastaya Sarvamaya Vinashanaya Sarvaroga Vinashanaya Trailokyanataya Sri Mahavishnave Swaha. Is it Om Aim Hrim Sri Mahalakshmi Namaha Adilakshmi Dhanyalakshmi Dhairalakshmi Gajalakshmi Santanalakshmi Vijayalakshmi Vidyalakshmi Dhanalakshmi Ashtalakshmi Ekadaya Mama Hrudaye Dhruptitva Mama Karyeshu Sadhaya Shukla Arogyam Guru Aim Hrim Srim Mahalakshmi Swaha. Sri Mahalakshmi Mama Om Srim Adilakshmi Radhalakshmi Dhairalakshmi Gajalakshmi Santanalakshmi Vijayalakshmi Vidyalakshmi Dhanalakshmi Ashtalakshmi Ekadaya Manohriye Dhruptitva Sarva Karya Sadhaya Arogyam Guru Shukla Arogyam Guru Om Aim Hrim Srim Mahalakshmi Swaha. Mahalakshmiya Idam Namaha. वैकुण्ठभुवनलोकं गमिष्यते तदिदं वरं पुण्डरीकं
ब्रह्मादित्यादि मुखादि